सोहर झूमर होता अब बबुआ रियास बाबू अंगना में खेलतानी 15-16 दिन की उम्र भइल बा। आंगन में सखिलो भीड़ लगौले बा, दीदिया फुआ चाची गांव भर के सखिले जुटल बा। एक वही में कहतरी मोहन बाबू कि दुआरा अरे दुआरा सखी हाला भइल बा दुआर पर राजघाट में हाकिम जादव की है कि दुआरा भइल गुलजार हो भइल सुंदर लालना सोहर झूमर ब्यास के गावता हाला गावा ए बाबू सोहर गावेला अधेश भाई वइले आदरणीय माननीय ब्यास अधेश भैया स्वर्गीय हृदय बाबू के चेला के जोड़ा नहीं खे वहां के आलापुर साइल बनी सोहर गावे खाती उहो के गौनी हो उपेंद्र यादव बेआजी आलमापुर साइल बनी तूफान जी के चेला उहो के गौनी हो कृष्णा यादव जी गावतनी रामा शंकर जी के चेला इहो के कुछ भेटाता गावतनी कैसे बबुआ सोहर गावेला ओधेश भैया वइनी ओधेश भैया पागोइनी अरे पागोइनी मास्टर साहेब जी पागोइनी रुपया 1000 हो भइल सुंदर लाला
जी लुटावा तानी भरल खजानावा बाबा जी लुटावा तानी भरल खजानावा ए बाबू पागइनी मोहन बाबू पागइनी ढेर उपहार हो पहिले सुंदर सुगनावा पागइनी ढेर उपहार हो पहिले सुंदर लालानावा रियास बाबू के सबसे बेसी खुशी के गरावरी होला जानता रह मोहन बाबू बबुआ के मौसी लोग के मौसी लो आइल होई आ चाहे ना आइल होई खबर जाई कि बबुआ होता हरा बहन बेटा भइल बा तो छाती दरिया हो जाला ए बाबू बबुआ के मौसी सोहर झुमर गावेली रियास बाबू का मौसी रियास बाबू का मौसी सोहर झुमर गावेली सोहर झुमर गावेली मंगल गीत गावेली खुशी भइल बाया पार हो भइल सुंदर सुगनावा दुअरा भइल गुलजार हो भइल सुंदर लालानावा दुअरा भइल गुलजार हो भइल सुंदर लालानावा दुअरा भइल गुलजार हो भइल सुंदर लालानावा एगो सोहर होई समय के गीत एगो गावल जाओ कहे तई सभे लयदार के लोग हो आ पुराने का के लोग बैठल बा दो चार आदमी एगो पूर्वी से सेवा रहता समय हो गइल बा आ एगो निर्गुण मार दिले समय पाके हां बबुआ कौन बात नहीं के जे भी काका सुनता नहीं समय के गाने का को सुन ली मन पवित्र हो जाई सोहर झुमर गवनी सामने अपना खातिर कुछ बबुआ खातिर कुछ बधाई हो जल संसार गाना बजाना आ एगो पूर्वी से भाव रहता बबुआ